अउ माटी के चूल्हा मा जेवन चुरत हे, है ना? अउ माटी के चूल्हा मा जेवन चुरत हे, छेना आगी गुंगवाए, परोसिन आगी मांगे बर। याद हो गई गिनती, याद हो गई, एक एकम एक, बनो सभी नेक, एक दूनी दो, मत हमें रोको, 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 गिनती याद हो गई। नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का, का? कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरररता। नमस्कार, जय जोहार संगवारी। आप मन ला मोर चैनल टीकाराम छत्तीसगढ़िया में स्वागत है। और मोर साथ एक खास मेहमान है, जेला आप मन से मुलाकात करवाहूँ, कामता प्रसाद साहू जी, जो कि टीचर हरे, टीचर के काम करथे, स्कूल में बच्चा मन ला पढ़ाथे लिखाथे। ओकर साथ साथ ओकर पास कला है, कला मतलब वो कोई भी गाना अच्छा तरह से गा लेथे, जैसे हमर छत्तीसगढ़ बोली भाखा है, तो बोली भाखा में भाई अच्छा से गाना गाथे, तो आप मन ला ओकर से परिचय कराबो। तो भाई कामता प्रसाद साहू जी से बात करथन कि अब साहू जी, आप मन बताओ, आपके मन काम का है, ओकर बाद कैसे टाइप से गाना आप मन चालू करे हो गाना गाए के? सबले पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम है कामता साहू और मैं हा बिरेझर के रहवैया हरौं और खुर्सीपार भिलाई में मैं हा लइका मन ला पढ़ात हूँ, सरकारी सहायक शिक्षक हूँ। अच्छा। तो लइका मन ला जब पढ़ाना रथे तो लइका मन के मन जो है कोमल रथे, तो ओकर अनुरूप हमन ला पढ़ाए लगथे। तो कहीं गीत गा के, कभी नाच के, तो ऐसे ताकि ओकर मन के मन लगे, मन लगे। पढ़ाई लिखाई अच्छे से कर सके। हाँ, तो वही गुनगुनात रहूँ। तो शायद आपके कान में तक सुनाई दिस, तो आप मन मोला अपन चैनल के माध्यम से जोड़े हो। बिल्कुल, अच्छा भाई, हमन ला आपकी आवाज़ भी अच्छा लगी, ओकर कारण हम आप मन इनवाइट करे हैं। और आप संगी संगवारी मन आप मन ला देखत हे और आपके मुंह से अच्छा से एक आध गीत सुनना चाहते हैं, तो आप मन जो भी है अपन जो याद है वो आप मन सुना सकते हैं। तो आप मन गीत सुने के इच्छा जाहिर करो, तो छत्तीसगढ़ के जो माटी पुत्र है स्वर्गीय लक्ष्मण मस्तुरिया जी। मस्तुरिया जी। हाँ, तो उनकर गीत के साथ शुरुआत करूँ। अच्छा। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म बास। पंछी उड़थे आगास, करथे बिरछा म बास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जा मइया, तैं थिराबे कहाँ रे। धुर्रा धुआं मा नहाबे, जिनगी ला बिरथा गंवाबे। धरती माता के सेवा बिन सुख पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। बहुत सुघर भैया, आप मन के आवाज़ बहुत मीठा और गुरतुर है, तो आप मन ला बिल्कुल दर्शक मन बहुत पसंद करत होही। ये तो रहिस हे, बहुत अच्छा से आप गाओ, एक आध गाना और हो जाए ताकि अच्छा हम मन आनंद ले सकन आपकी आवाज़ में। तो जैसे मैं एक सरकारी गुरुजी हरूँ, है ना, स्कूल में पढ़ाता हूँ लइका मन ला, वो टाइप के गाना चलही कि छत्तीसगढ़ी हो? नहीं, अब ओला आप मन जो लगथे आप मन सुना सकते हो भाई। बच्चा मन काहे आजकल के महतारी मन भी बच्चा मन ला केयर करही और माता पिता जो है ना सब केयर करही, कैसे टाइप से स्कूल में एजुकेशन होथे वो भी जानकारी चाहिए। तो आप मन वैसे भी बताओ तो बहुत अच्छा। अच्छा हो जाए। ठीक है, जैसे हमर पेशा के साथ हमन स्कूल में जाथन तो लइका मन संग नाच गा के, खेल कूद के, खेल खेल में शिक्षा देथन। अच्छा। तो कैसे गीत के माध्यम से जे लइका पहली क्लास में आथे आंगनबाड़ी के बाद, तो ओला हमन गिनती गीत के माध्यम से कैसे सिखाथन, ओला थोड़ा से। बिल्कुल, बिल्कुल। याद हो गई गिनती, याद हो गई, याद हो गई गिनती, याद हो गई। अब न भूलेंगे, सही सही याद हो गई, याद हो गई गिनती, याद हो गई। एक एकम एक, बनो सभी नेक, एक दूनी दो, मत हमें रोको, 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 गिनती याद हो गई, याद हो गई गिनती, याद हो गई। ऐसे हाव भाव के साथ में तो आगे 10 तक जाथे, तो आगे नहीं, बहुत अच्छा आप तरीका बता दो। तो आप मन के तरीका देख के लगत हे कि बच्चा मन अच्छा से आप मन के पढ़त लिखत होही, है ना? हाँ, लइका मन हा बिल्कुल समझथे। और सबसे पहले तो कक्षा में मन लगथे, स्कूल में मन लगथे, तो जे लइका नहीं आना चाहे तो वो भी मतलब आए के प्रयास करथे, मतलब आथे। बिल्कुल, इंटरेस्ट लेके। हाँ, इंटरेस्ट, रुचिकर बन जाथे जो है तरीके। अब लास्ट में अपन का है, तो बच्चा मन के बता दो। अब लास्ट में हम ना एक छत्तीसगढ़ी गाना दर्शक मन के फरमाइश भी रहथे हमर संगवारी मन के, तो अच्छा से आप एक बार वो गाना गुनगुना दो, ताकि हमन ला अच्छा लगे और दर्शक मन सुने। धन्यवाद आपला। सबसे पहले तो आप मन मौका देव और मन के जो इच्छा रहिस वो आज प्रकट भी हो गई। तो जाते जाते एक ठन हमर छत्तीसगढ़ी, अभी हमन काली पिछले दिन अभी हमन हरेली मनाए हन, तो हमर छत्तीसगढ़ के सरकार भी जो है अपन छत्तीसगढ़ी संस्कृति है, खेल है, ओला लेके चलत है, तो कहीं न कहीं नंदावत जात है, वो ये चिंता के विषय है। तो एक मीर अली मीर हमर कवि है छत्तीसगढ़ के, बड़ा सुंदर कविता लिखे हैं, तो ओला जरूर गुनगुनाए के प्रयास करूँ। ये नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का, का? कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरररता छू। के होते बिहनिया पथरा के आगी, टेड़गा हे चोंगी, टेड़गा हे पागी, नोई झूले जस गर कस माला, धरे कसेली दौड़थे ग्वाला। टेड़गा लौड़ी ला बांखा दबाए, बंसी के धुन मा धेनु चरैया नंदा जही का। ये नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। अरे कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरररता छू। बहुत सुंदर भैया। के मच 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 गेड़ी मचैया, गांव गली मा पड़की नचैया, मांदर के थाप म राहस रचाए, पंथी के धुन ला गाए बजाए, गांव के लीला चाउर के चीला, मेला मड़ई मा ढेलवा झुलैया नंदा जही का। हे नंदा जही का रे, नंदा जही का रे, नंदा जही का। कमरा अउ खुमरी, अरे तुतारी, अरररता छू। दू लाइन के एक ठन बड़ा सुंदर अपन संस्कृति ला लेके आज हमन पक्की बिल्डिंग में रथन, है ना? और ये हमन, टीकाराम भाई, कि हमन हा ये पहले आखिरी जनरेशन, मतलब ये है कि जो पुरातन जो हमर खादर के छानी रहिसे, माटी के दीवार रहिसे, ओला हमन खाना, चूल्हा में जो खाना बने, ओला हमन देखे हन। हमर आने वाला जो वो नहीं जान नहीं जान पाए, ओला बताबो, सिखाबो, है ना? जैसे आप मन प्रयास करत हो चैनल बना के संस्कृति ला, तो आप मन के माध्यम से ही वो जान पाही। तो एक दू लाइन के है। बिल्कुल, बिल्कुल, सुनो। खादर के छानी, माटी के भितिया, गोबर पानी लिपाए। पहली कि खादर के छानी रहय, माटी के दीवाल, और ये हमर दाई महतारी मन गोबर में लीपे ना, लीपे, लीपे। हाँ। ये मीर अली मीर के कविता हरे, जेला आप सुनात हूँ, है ना? और बस तो चूल्हा में खाना बने तो ओकर आनंद, आनंद ही अलग है। आनंद। तो खादर के छानी, माटी के भितिया, गोबर पानी लिपाय। खादर के छानी, माटी के भितिया, गोबर पानी लिपाय। अउ माटी के चूल्हा मा जेवन चुरत हे, चुरथे, हाँ। है ना? अउ माटी के चूल्हा मा जेवन चुरत हे, छेना आगी गुंगवाय, परोसिन आगी मांगे बर आय। बिल्कुल आए समझ में। पहिली हमर दाई महतारी मन हा आगी के बहाना एक दूसरा ले सुख दुख उठाए बर, गोठ बात करे बर आय। अब तो घर में भैया मोबाइल हो गए हे, मोबाइल के आए से सब नंदा गे। तो संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद हमर ये चैनल टीकाराम छत्तीसगढ़िया चैनल में बुलाओ आप मन ना टीकाराम जी, और एकर लिए बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। और संगवारी हो, ये चैनल है टीकाराम छत्तीसगढ़िया, जेन हा आप मन के लिए नया नया वीडियो लेके आथे, कॉमेडी और घरेलू जो है, कैसे खाना पकवान बनाना है, तो वो सब में वीडियो लेके आथे और बहुत सुंदर, अच्छा ढंग ले, सरल ढंग ले आप मन के बीच में कॉमेडी लेके आथे। तो जरूर टीकाराम छत्तीसगढ़िया के जो चैनल है, तेला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दो। और पुनः बहुत बहुत धन्यवाद आपका, अपन स्टूडियो में मोला बुलाया। और ये शायद मोर पहली बार ही मोर ये अब इंटरव्यू कहा सहयोगी है। जो भी है भाई साहब, आप मन के आवाज और ये सब जितना भी देखने वाले ना, सब लोग पसंद है सही। और आप दिल से गाते हो, ये बहुत बड़ी बात है। आप मन एक टीचर होते हुए भी आपके अंदर बहुत कुछ कला भरे हुए है, वो उभर के आत हे, तो आप मन जारी रखो। नहीं, बिल्कुल। बच्चा मन के लिखाई पढ़ाई जो भी है तरीका है, वो भी बहुत अच्छा है, आप मन के जबरदस्त। तो ये आगे बढ़ो, हमारी शुभकामनाएं। धन्यवाद, धन्यवाद संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।